सतरे उम्र में लगे କିନ୍ତୁ ଫେରି ପାରିବିନି ଭାଇ ମୁଁ ମନେ କହୁଛି ନିଶ୍ଚିନ୍ତ ଆମେ ମାଙ୍କ ସନ୍ଧାନ ପାଇବା। ନାରୀ ଲକ୍ଷ୍ମଣ ମୁଁ ମନେ କହୁଛି ମୋ ପ୍ରାଣରେ ସୀତାଙ୍କୁ ଆଉ ଫେରି ପାଇବିନି ରେ ଲକ୍ଷ୍ମଣ ଶ୍ରୀରାମ सतकी परारे माला जानकी पाइबी बनवास सारी मुनि अयोध्या मुकर सतरी से दुंदर राक्षस को विनाश करी मोर प्राण को उद्धार करी मोर खराब सिंहासन राजा ही मो मन कहूची मु केबे अयोध्या सिंहासन राजा होई पारिबी नाही तुम्हें आज